हमर कोला के केरा ल तैं झोरिया के लेगथस रे रोगहा। रा ना, बाबू ला बतात हंव। कोन कता दिस तोला रे? मैं झोरियाय हंव कहिके? मैं काबर झोरियाहंव तुंहर केला ला? जबकि हमर कोला म खुद झोत्था झोत्था फलथे। त कइसे धीरे धीरे कम दिखत जात हे? एक घा कह दे नइ लेगे हंव कहिके। त कोन लेगे तेला बताबे? मैं का जानंव, कोकड़ा मन ठोनक के लेगे होही। कोकड़ा मन केरा ला खाथे रे रोगहा? भइगे त भाटापारा के टुरा मन लेगे होही। ले कहत हस त होही। अब अतका कस बताए त एक कस के पोटारन दे डार्लिंग। भाग रे। जा तोर डौकी लइका मन ला पोटारबे। डौकी लइका के नाम मत ले, नहीं तो चुंदी ला हटक हटक के मारिहां तोर। तैं काबर गुस्सा होत हस रे? मोर डौकी भाग गे हे, अउ काकर कन भाग गे हे जानत नइ हंव मैं। बड़का कना तो भागे हे। ये दे जात हंव, सती ल धर के दग दिहां ओकर। अब नइ बांचे ओहा। कनिहा ल टोर दिहां, छाती ल फोर दिहां, टोटा ल मसक दिहां, ओइच कोती ल खसक दिहां। समझे? हाँ गा, छोटे लाल घर के सियानिन ह तोला आमा बोरे बर कहे रिहिसे, त तोर जांगर खिया गे। तीन सैकड़ा आमा तोला इकर लागत हे। कसनो छोकरा के माड़ी कनिहा ल धर दिही। त तैं ह त बोरे सक जहाँ कक लेहे रहे। आमा अचार के खवइया कभी मौत से नी डरते। एक दिन, बस एक दिन तैं ह मोर जगह आमा बोर के देख। सूजी नी दवाब लाग जाही त कहंव का? ए, तीन सैकड़ा आमा ह कतक ए गा? बाबू रे, कहे म सोझे लागथे। कभू सरसों कम पड़ गे त कभू तेल ह, कभू नमक ह जादा छिंचा गे त कभू मिर्चा ह। तहाँ ओतके बेर पोंगड़ी ह फाटथे। एको दिन आहां तोर घर म आमा बोरे, त कतका रुपया देबे मोला? अगर तीन सैकड़ा आमा ला एक दिन म बोर देहे ना, त दू कट्टा चाउर ओतकेच बेर दिहां, अउ दू फूक गांजा अलग से पियाहां। दू फूक गांजा ह कतक के मार? चल ठीक हे, दू दिन तक गांजा पियाहां तोला। ले चल ठीक हे, कल बिहंचे आत हंव मैं।